जय गौ माता, जय श्री राम। एक मोरी समाज में, मतलब राजपूत समाज रे में एक ओबारो जो के कोई मारवाड़ कॉमेडी वीडियो बनावे, कोई मोमाजी रो नाम ती डोफरवाड़ो करे, जो भोपारो ने खाली मतलब नाम खराब करे रे डोफा। हर चीज रे मांय थू नाम खराब करे, भजन गावा रो के, मनकों ने सलाह दिए, डोफा मोमाजी री पूजा करे, थू भड़वा 52 वीरों री पूजा करे, और थू बहन खोर मनकों री छोकरियों लेन नाई जाए। हैं? थू कोई इंसान है, मनक है थू कोई? और दुनिया जो 36 कौम रा मारा भाई है, पण उन्हें मारो एक ही कहणो है कि आ जो ओंबो जते भी मळे वटे, अणने भूखा बोलावो, अणने मारो और अणने। सभी ने राम राम सा। इंस्टाग्राम माथे एक मारी अफवाह फैलावे रिया, एक भाई तो एड़ो जो नीचे फोटो लगावे पर पछे ऊपर फोटो लगावे ने के ओबाराम जटे भी मळे 36 गाम ती निवेदन है। तो ए भड़वा, मैं तने एक बात कहूं, पहला तो 20,000 वालो फोन हकरो लावरो, पसे वीडियो बनाव। थारे पाए क्वालिटी वालो मोबाइल ने थू डोफा मारे बारे में कहे के ओबा ने मारो परो न, ओबा ने यूं करो परो न, रोज के पंसोन ज्ञान पेले तो पंसोन मु तो काव कहतो के छोकरी रा पिया ने लेणा, बीजू मु कोई नी कहतो। तो अमल डोडारो कहता था के मारी अफवाह उड़ावे न, एक दा फोटो टीन गालो न, एक दा टीन गालो इंस्टाग्राम माथे आऊ मोड़ी ओबा ने करो बदनाम, ओबा रा हिट तूटे। खुली बात, ओळेन कोई सोने। ठीक है, बीजी बात रे माय, ये जो जतरा भी भड़वागिरी करे री है न, मारे नाम ती के ओबो यूं, ओबो यूं, ओबो यूं, तो थोरे एड़ी ती लेन छेटी उदी जोर लगावो रो, जाओ मु थाने परा बाळू। ठीक है, बीजी बात रे माय अफवाह मती उड़ावो, फायदा में रहियो, नतर थे थोरे घरो रो ध्यान राखो। थोरे घर रो ध्यान राखो, बूढ़ा थोरी बेरा थोरे किया हमने, थे मने ज्ञान पेलो। हाँ? थे इंस्टाग्राम माथे मने फोटो लगावीन थे मारी अफवाह उड़ाड़ो, पेला थोरी बेरो हैंडल करो, बेरो डोफा थे कणारे घरे बीजा रे मुडू मारो, अन थोरे बेरो वरे कटे बिस्टे मुडू मारे। अण वास्ते हावसेत कह रियो हूँ के जतरा भी टणी करे रिया न इंस्टाग्राम माथे ओबाराम यूं कीधु न, ओबाराम या कीधु न, ज्ञान पेले रिया है, तो थोरो ज्ञान थोरे डूंगर में घात दो, थूक लगा लगाइन। पोस्टी रो मारे बारा में थे वगर फालतू मत बोलो। धन्यवाद।